जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ। दशम अध्याय परीक्षा प्रश्नर उत्तर आरंभ करी मुनिवर भागवतर लक्षण दशमे करन्ति वर्णन। श्री शुक उवाच शुक कहति शुण राये ए भागवतर विषये दश प्रकार भाव चिंती पुराण पुरुषे बोलती ताहा कहिबा एके एके प्रस्तापे तोहर सम्मुखे स्वर्ग विसर्ग जे बास्तान पोषण उति परिमाण जे मनंतर ईश कथा निरोध मुक्तिर व्यवस्था आश्रय मिशी दश गुण ए भागवतर लक्षण दश विशुद्ध अर्थ रहे नव लक्षण जे बा होए वेद विचारी महाजने तत्व कहन्ति अनुमाने दश इंद्रिय पंच मात्र महत तुले पंचभूत ताहाक जन्म सर्ग कई गुण वैश्य मुएते होई विराट पुरुषर देहे ब्रह्मा सर्जना जेते हुए पौरुष चराचर जेते विसर्ग बोलन्ति एते विष्णु भी जय स्थिति नाम भक्तानुग्रहे जे पोषण मनंतर जे मनु धर्म कर्म वासना उति नाम विष्णु अवतार चरित तार भक्तंक जे उकत ईश्वर कथा अनुवादे उत्तम पुरुषंक मध्य ईशानु कथा एहा कई अपरे शुण मन देई सिंगरी आत्मार सकती जले शयन जोगपति निरोध बोली तार नाम निज स्वभावे पूर्ण काम मुक्ति स्वरूपे व्यवस्थिति जहीन घटे पुनर्गति आवास निरोध ए दुई जाठारु प्रकाश हुई आश्रय नाम से बोलाई परम ब्रह्म जाकु कई से परमात्मा नरहरि अशेष घटे अछि पुरी तार सकाशु जीव एक तेणु बोलाई आध्यात्मिक से अधिदेवता बोलाई आदिभूतक आत्मा सेई सेबे निविच्छेद करई एहाकु आदिभूत कई अभावे एक एकतर जदि न लक्षे परस्पर तेबे हेनु ए संसार जेमते चक्षु दिन कर तृतीय साक्षी रूप होई जे देखे परमात्मा सेई अन्य आश्रय सेऊ होई तार आश्रय अटे सेई सर्व आश्रय तार नाम परम पुरुष उत्तम से जेउ काले अंडभेदी बाहर हेला गुण निधि आत्मार स्थान इच्छा करी स्वभावे जल सृष्टि करी से जल मध्य माया धर बंचिला सहस्र वत्सर जलर नार बोली नाम तेणु ता नाम नारायण से द्रव्य गुण कर्म काल स्वभावे जीव एक मेल जाओ अनुग्रहे पूजती जार निर्गयली नहती से जोग माया बळे उठी
କଳ୍ପିଲା ଯେଣୁ ନାନା ସୃଷ୍ଟି ସୁବର୍ଣ୍ଣମୟତା ଶରୀର ସର୍ଜିଲା ତ୍ରିବିଧ ପ୍ରକାର ଆଦି ଦୈବତ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଆବର ଆଦି ଭୌତିକ ଶୁଣ ପୁରୁଷ କାର୍ଯ୍ୟ ବଳେ ଯଥା ତ୍ରିବିଧ ଭେଦ ହେଲେ ଅନ୍ତ ଶରୀର ଆକାଶରୁ ପରମ ପୁରୁଷ ଚେଷ୍ଟାରୁ ସ୍ୱଭାବେ ଓଜସ ବଳ ଜାତ ହୋଇଲେ ଅନର୍ଗଳ ଏତିନି ବାବୁ ପ୍ରାଣ ଜାତ ଦଶ ପ୍ରାଣୀଙ୍କ ମୂଳନାଥ ତାହାର ବଳେ ପ୍ରାଣ ବଳ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଚେଷ୍ଟା ହିଁ ସକଳ ଚଳନ୍ତି ତାର ଅନୁପଥେ ଅଶେଷ ପ୍ରାଣୀ ଅନ୍ତର୍ଗତେ ରାଜାକୁ ଯେନେ ଆଶ୍ରା କରି ସେବକେ ପଥ ଅନୁସରି ମୂଳ କମଳୁ ଏହି ମତେ ସଞ୍ଚରୁ ବ୍ରହ୍ମରନ୍ଧ୍ର ପଥେ ପ୍ରାଣର ଆତଜାତ ଶ୍ରମେ ଉପୁଜେ କ୍ଷୁଧା ତୃଷ୍ଣା ଶ୍ରମେ କ୍ଷୁଧା ତୁଷାର ମାର୍ଗ ମୁଖ ତେଣୁ ସୃଜିଲା ଅଗ୍ରେ ମୁଖ ମୁଖର ମୂଳେ ତାଳୁ ଜାତ ତା ସଙ୍ଗେ ରସନା ସମ୍ଭୂତ ତାର ସଂଯୋଗେ ନାନା ରସେ ବସନ୍ତି ବରୁଣ ବିଶ୍ୱାସେ ଶବଦ ଅର୍ଥେ ମୁଖ ଦ୍ୱାରେ ଅଗ୍ନି ଦେବତା ବାକ୍ୟ ଧରେ ସୁଚିର କାଳେ ଥାଇ ଜଳେ ନାସା ବିଚାର ବାୟୁ ବଳେ ଆଘ୍ରାଣ ଅର୍ଥେ ଉପୁଜିଲେ ତକ୍ଷଣେ ଗନ୍ଧ ବହତୁଲେ ଆତ୍ମାର ଦେଖି ଅନ୍ଧକାର ବ୍ରହ୍ମା ସୂର୍ଜିଲା ଚକ୍ଷି ଦ୍ୱାରେ ଜ୍ୟୋତି ସର୍ଜିଲା ତାର କ୍ଷଣେ ରୂପ ଗ୍ରହଣ ଇଛି ମନେ ବେଦ ପୁରୁଷଙ୍କ ବଚନେ ବିଧାତା ବେଦ ଅନୁମାନେ ଶୁଣିବା ଅର୍ଥେ ନାନା ସ୍ୱନ ନିର୍ମଳେ ପ୍ରକାଶିଲା କନ ଦିଗ ଦେବତାଙ୍କ ରକ୍ଷଣେ ପ୍ରକାଶେ ଯେ ବାମ ଦକ୍ଷିଣେ ବସ୍ତୁର କୋମଳ କଠିନ ଲଘୁ କି ଅବାଗୁରୁ ଗୁଣ ଶୀତଳ ଉଷ୍ମ ଯେଣେ ଜାଣି ପବନ ଯୋଗେ ପରିମାଣି ସେ ଚର୍ମ ଇନ୍ଦ୍ରି ଗୁଣେ ଭଜି ଉପରେ ବହେ ରୋମ ରାଜି ଅଶେଷ କର୍ମ କରିବାରେ ପ୍ରକାଶ ହୃଦୟ ଉପରେ ବାମ ଦକ୍ଷିଣେ ବେନିକର ଜଇଁ ରକ୍ଷକ ସୁନାସିର ଦାନ ଆଦାନ କର୍ମ ଆଦି ଅର୍ଥେ ସର୍ଜିଲା ବେଦବାଦୀ ଜୀବର ଗତା ଗତେ ପୁଣ ବିଧାତା ସର୍ଜିଲା ଚରଣ ସେ ବାମ ଦକ୍ଷିଣ ପଦର ରକ୍ଷକ ହେଲେ ଯୋଗେଶ୍ୱର ସମସ୍ତ ହବ୍ୟ କବ୍ୟ ବିଧି ଚରଣ ଯୁଗ ବଳେ ସାଧି ବେନି ଚରଣ ମୂଳ ଦେଶେ ଆନନ୍ଦ ଶିଶୁ ପରକାଶେ ସନ୍ତାନ ଉତ୍ପତ୍ତି କାରଣେ ରକ୍ଷକ ପ୍ରଜାପତି ଗଣେ ଉଭୟ ଆନନ୍ଦର ଦ୍ୱାର ସମ୍ଭୋଗ ନର ନାରୀଙ୍କର ପ୍ରକାଶେ ଗୁହ୍ୟ ଦସ୍ତାନେ ଧାତୁଙ୍କ ମଳ ଉସୃଜନେ ମିତ୍ର ଦେବତାର ବିଷୟ ଉଭୟେ ଉତ୍ସର୍ଗ ଆଶ୍ରୟ ବେଦରୁ ଦେହାନ୍ତର ଗତି ଇଚ୍ଛାରୁ ନାଭି ଉତୁପତି ନାଭିର ପ୍ରାଣ ଯେ ଅପାନ ବିଯୋଗ ହୁଇ ମରଣ ଅନଭୋଜନ ପାନ ସଦେ ନାଡ଼ି ସୃଜିଲା କୁକ୍ଷି ମଧ୍ୟେ ନାଡ଼ିରେ ନଦୀ ତୃଷ୍ଣା ବସେ ଅନ୍ତେ ସମୁଦ୍ରର ହେ ଗ୍ରାସେ ଉଭୟ ନିର୍ମିତ ଏ
ଦୁଇ ସୃଷ୍ଟି ପୃଷ୍ଟି ନାମ ବଇ ଆତ୍ମା ମାୟାକୁ ଚିନ୍ତା କରି ସତ୍ୱରୁ ଦୟରୁ ପଦରି କାମ ସଂକଳ୍ପ ଚନ୍ଦ୍ର ମନ ହୃଦୟରେ ଆଙ୍କର ସ୍ଥାନ ହୃଦୟ ଆବରିବା ସେ ଅସ୍ଥି ସର୍ଜିଲା ପୃଷ୍ଠ ଦେଶେ ଅସ୍ଥି ଭିତରେ ମଜା କଲା ଉପରେ ମେଦ ବି ଆଇଲା ତାର ଉପରେ ମାଂସ ଧରି ରୁଧିର ଆବରଣ କରି ତାର ଉପରେ ତ୍ୱକ ଚର୍ମ ମଜାର ମଧ୍ୟରେ ଏ ବ୍ୟାମ ଏମତେ କରି ସପ୍ତ ଧାତୁ ସେ ଭୂମି ଜଳ ତେଜ ହେତୁ ଆକାଶ ଜଳ ବାୟୁ ଜ୍ଞାନୀ ପ୍ରାଣର ହେତୁ ଏହା ତିନି ବାସ୍ତରୀ ସହସ୍ର ଯେ ନାଡ଼ି ହୃଦ କମଳ ମଧ୍ୟ ବେଡ଼ି ପ୍ରାଣର ହୋଇ ତାଙ୍କ ମଧ୍ୟ ଅନ୍ତରେ ରସ ମୂଳ ଭେଦେ ସେ ଗୁଣାତ୍ମକ ଇନ୍ଦ୍ରିଗଣ ଭୂତାଦି ପ୍ରଭବ ଯେ ଗୁଣ କଳ୍ପିତ ଅହଙ୍କାର ପୁଣ ସର୍ବବିକାର ଆତ୍ମା ମନ ବୁଦ୍ଧି ବିଜ୍ଞାନ ସ୍ୱରୂପିଣୀ ଜଣେ ସଂସାର ମାୟା ତିଣି ଅବନି ଉଦକ ନଳ ପବନ ଆକାଶ ମଣ୍ଡଳ ଏ ପଞ୍ଚଭୂତ କଳେବର ବିଷ୍ଣୁର ଭଜନ ମନ୍ଦିର ଏମତେ କହିଲି ମୁଁ ତୋତେ ବିଷ୍ଣୁର ସ୍ଥୂଳ ରୂପ ଯେତେ ଏ ଜୀବ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଧାରଣେ ବେଷ୍ଟିତ ଅଷ୍ଟ ଆଭରଣେ ପୃଥିବୀ ଆଦି ପଞ୍ଚଭୂତ ମନ ଅହଙ୍କାର ମହତ ଏ ଅଷ୍ଟ ଗୁଣେ ଆବରଣ ଏମତେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଘଟଣ ଏ ସ୍ଥୂଳ ରୂପ ଯେ ତାହାର ଏହା ଉପରେ ସୂକ୍ଷ୍ମତର ସେ ନିର୍ବିକାର ନିରଞ୍ଜନ ଅନାଦି ମଧ୍ୟମ ନିଧନ ସେ ଶୂନ୍ୟ ମଧ୍ୟ ନିରାକାର ମନ ବଚନେ ଅଗୋଚର ଏ ସ୍ଥୂଳ ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପ ଧରି ଖେଳଇ ଆତ୍ମା ମାୟା କରି ପଣ୍ଡିତ ନ ଦେଖନ୍ତି ଏହା ସୃଷ୍ଟି ସଂକଳ୍ପ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ବାଚ୍ୟବାଚକ ରୂପ ଧରି ସେ ବ୍ରହ୍ମ ରୂପୀ ଅବତରୀ ସେ ରୂପ ନାମ କ୍ରିୟା ଧାତୁ ଅକର୍ମା ହୋଇ କର୍ମ ହେତୁ ସର୍ବସଂକଳ୍ପ କ୍ରିୟା ଅର୍ଥେ ଶୁଣ କହିବାର ଯେତେ ଅସଂଖ୍ୟ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ କରି ସେ ପ୍ରଜାପତି ରୂପ ଧରି ମନୁକୁ ସର୍ଜିଲା ସେ ହେଳେ ଋଷି ଦେବତା ପିତୃ ମେଳେ ସିଦ୍ଧ ଚାରଣ ବିଦ୍ୟାଧର ଗନ୍ଧର୍ବ ଗୁହ୍ୟକ ସୂର୍ୟ କିନ୍ନର ଅପସରା ଗଣ ନାଗ କିଂ ପୁରୁଷ ଯେ ପୁଣ ଯକ୍ଷ ଉରଗ ମାତୃଗଣ ପିଶାଚ ଭୂତ ପ୍ରେତ ମାନ କୁଷ୍ମାଣ୍ଡ ଗଣ ବିନାୟକ ଉନ୍ମାଦ ବେତାଳ ଯେତେକ ଯେ ଜାତୁ ଧାନ ସରୀସୃପ ଗ୍ରହ ମୃଗାଦି ଖଗ ରୂପ ବୃକ୍ଷ ପର୍ବତ ପଶୁଗଣ ଏ ରୂପେ କଲେ ସର୍ଜନ ଦ୍ୱିବିଧ ଚତୁର୍ବିଧ ଗଣେ ଜଳେ ବା ସ୍ଥଳେ ବା ଗଗନେ ମିଶ୍ର କୁଶଳ କୁଶଳ ତିନି ପ୍ରକାରେ କର୍ମ ଫଳ ଏତେ ପ୍ରକାରେ କର୍ମ ଗତି ଆତ୍ମାରେ ବଳେ ସେ ସର୍ଜନ୍ତି ଗୁଣ
गुण प्रभेद तिनी लोक वेद सुर नर लोक सत्वगुणरु भेद होई मनुष्य रजगुण भई तम गुणरु अधगति पापिष्टे तई विश्रामति से तिनी लोके तिनी गति भावे सृजिला प्रजापति से पूर्ण चित्र प्राय होई स्वभावे भिन्न भिन्न देही एक आर एक न गणिले निश्चल रही न पारिले ता देखी प्रभु नर हरि तक्षणे धर्म रूप धरी विश्व को पालिबार अर्थे वेद मनुष्य पशु जेते एतिनी रूपे भगवान रक्षा पोषण करी स्थान सुख संपद दीन हरे जे विधि संसार व्यवहारे सृष्टिर भोगवन्ते हरि कालाग्नि रुद्र रूप धरी आत्मार क्रीड़ा नाश करे बालक जैसने व्यवहारे सर्व रही अवसाने जिमुत जैसने पवने ए भावे हरि गुण जेते सुरे जानिबे काहीं चिते केवल भावे तांकु जानी श्रुति वचने ता प्रमाणी सृष्टिर जन्म आदि काले जे कर्मे साधे जोग बळे स्वभावे कर्म जार नहीं माया रे विश्व प्रकाशई ए ब्रह्म कल्पर संसार विकल्प नामटी यार ए नित्य साधारण विधि से पूर्व कल्पर प्रसिद्धि प्राकृत वैकृत संसार महत स्थानर संचार सखेप कहिलाई तोते तू जहा पचारिलु मते से कल्प लक्षणे जे नाम जे कालर परिमाण जे ब्रह्म कल्प मनन्तरे पद्मकल्पर जे विचारे भावे कहिबा विस्तारिण राजन सावधाने सुन सौनक उवाच हे सुत कह विष्णु कथा जेणे छाड़िब भव व्यथा पद्मक पर कथा कह जेणे छाड़िब भव मोह दुर्योधनर दुष्ट वाणी विदुर सभा मध्य शुणी कुटुंब आशा दूर करी तीर्थ से बने मने धरी पृथ्वी कला पर्यटन बुली पर्वत घोर वन कैबल्य लाभे इच्छा कला अनेक तीर्थ से भ्रमिला मैत्रेय मुनि संगे तार काई होइला एक स्वर ब्रह्म संवाद बेनी जने करी बंचिले केउ स्थाने विदुरे पचारिले जेते मैत्रेय बोधिले जे मते से बंधु त्यागी किनी मते पुणी मिलिला इंद्र प्रस्थे सुत उवाच से प्रश्न कल तुमे मते ए प्रश्न सुकंक ग्रते पूछिले राजा परीक्षित मैत्रेय
विदुर चरितम परीक्षा वाक्य चित्ते घेनी जहा कहिले सुख मुनि से प्रश्न अनुसारे जेते शुण कहिबा भागवते सुत सौनक रसंवाद शुणन्ते न लागे प्रमाद द्वितीय स्कंदे भागवत अमृत रस मय गीत सृजन जनकर हित कहिला दास जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां वैयासिक्यां द्वितीय स्कंदे 10 लक्षण वर्णनं नाम 10 अध्याय समाप्तोऽयं द्वितीय स्कंद। हरि ओम तत्सत्। आसंता काली तृतीय स्कंद। विमस्यापि रणे भंगो मुनेरेपि मतिभ्रम यदि शुद्धमशुद्धवां मम दोष न विद्यते। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ।